छुप छुप के काहे तू निहारी लो नजरी से बान हमके मारे लो तोहरा से कागुले ऐसा छड़का हो बना दल वाला हम कोनो पीपी गाड़ी नहीं छोड़ के गिरम ना तो ही का देखाव तलू मैं कुल नाचो तली गाव तली पूरा दुखा गई पूरा हरदी रगड़े के पड़ी गिर गुलो कर का हो कहां लाइन मारे गो रहा हो ओही रे लाइन मारे ना लाइन बनावे कोई रे नेटेस फार्मा प मिस्त्री आई रहल बिगड़ गेल बा ना सबका गांव के तोला मोहल्ला के तू ही चिंता फिक्र में बालो और सबकाज फिक्र में नहीं की अपना घर वाला लाइन आई तबे न रतिया में पंखा कहवा खइबू हमर बमला के इतना सब कोई शुभ चिंतक बा कि इनकर शुभ काम में चिंता करे लसन अरे अब भीतर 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 ठीक है कहत रहो सब कोई देखता का घर में बुलावत रह हमके जब से तारा से शादी भइल तब से हमर जिंदगी में आग लग गइल बेटे हो मन तो कटक मर दी चुतरा पके और टेढ़ हो जाला टूटा बेटे हाथ अल्लाह तेरा गोर से अरे का करबू ढाका मरना सा ना तो ओइ जे फैल गईनी समझ गइलू रहता विधवा बन के जी लेती लेकिन आई सब अब सबर बर्दाश्त नहीं के होगा था हमार लिया जहर लिया के दे दे हम खा के मर जाई जिंदगी में आग लग गइल ये दाना दाना खाती तरसे के पर त का खाई का बनाई हम अपने तो मरत नहीं खू अरे तोड़ दे बहिया हो तोड़ दे हम कह देता नहीं देखो तारू की डॉक्टर ऐसा जगह सुई दे ताकि नाकी में बुझाता प्राण निकल जाई जहर के सुई लगा देते फुला के ना त ठीक रहल हो तारा के ठीक रहल हो ए धनिया कवन अरे इतना मत डांटो ओय हो बेटा बा भारी लागत टे हो दादा क महीने टाइम बरे बे अब क महीने टाइम बा लास्ट नु चलता अच्छा लास्ट वाला पतिया अपने कहे ना हमरा के पूछत ना क महीना डॉक्टर साहब कहले बना कि लास्ट वाला सुई दिवा दिहन त बा हम काडवा अपन नाम ना चढ़ी बाऊ का तहार हैं तने नीमन से चला गिर गुर जाइबा हई काहे खाती है कौन गली में घुसे जाओ कि भीख मिली कौन काम भर गाना गा के हमके रोमांटिक कर रे बड़ा दर्द में बनी हम तारा रोमांटिक कथी हो हां भीख मंगा के ले ले ऊपर रोमांटिक देखो तो यार भैया टूटा रहित ना तब जंतु हो राणो ए सावत तू ही सावत हो हम तो राण यादा होइए गेल बानी अदा ये बाकी बियाह क के राण हम हो गनी तार जियते हो नाती तार जियते नाती कोनो नहीं खस रास्ता में भेड़ात की पास ए चाची ए बहिनी पुआ पूरी बनल बा हो पैसा के मोल बाकी यही जे बुझाता अनिर्धन के रोग जानी दिहाए विधाता ए बहिनी ए बड़की माई बोला हो खड़ी हम ही चिल्लाइबो ए चुप रह दादी ए चाची बड़की माई मौसी अरे बोला क्या अरे चुप मौसी ई केवारी काहे बनल ह तोर बा कहां केवरिया ये मेरा रंग पसंद में बा तो तोर दे खीर के सुगंध आवता रे ए आज हमार जन्मदिन ह जमन जन्मदिन आज मोमबत्ती देखो एते मोमबत्ती आइल बा हम काम क्रिया में ना खाई ना अरे काम क्रिया ना हो जन्मदिन काम क्रिया ना रे जन्मदिन पर खइबा की भीख मंगबई बतावा बड़े बड़े मोमबत्ती ए बहिनी केक आई तोरो के सब कोई के खियाई में हसन सुना का हो कन्या भौजी ना का हो कि देखो हम तो विकलांग के बोगी में भर्ती बानी हम पे पूरा हाथवा उधर काहे बा हो प्लास्टर भइला भारी लागत है तो हम टांग ले ए बहिनी का हो खाए के दे दो खाइला के मारे पेट फूलल बा तिंगा लेखन निशानी है प्यार के प्यार कर लो लाज लागत के करस को तो प्यार के बारे में अच्छा भुला गई इकुल बेडरूम में जाके बतिया कोई हो ओकरा से हमर से पटक दे तू पाछल गिर गइले कोली कटोरी में भीख ना मिला ए सुना ना इनके नचावा हम पैसा खुश होके दे दे
नाच नाच दे ठीक मंगवाए के लेके ले ऊपर से नचवाई बा तो फिर का होई? अरे तनकी नाच देबू तो हमहू खुश हो जाइबा पिया खोनी खा के डाले तू बेचैनी कुछ दे देबू तो फिर नाच दे तनी मनी खा ले तो देह में एनर्जी आ जाई। खोनी खोले बानी हैं? मांगो हो ए नचावा नाच रे अरे सुखिया नाच नाचे कौन तो खुसका मारा खुसका ए 500 निकाला हमन के नाचत है जा हम भिखारी कहाँ से निकाला गरीब आदमी हाँ 500 अमीर हाँ मानी हो पूरा हमार बलम हाला हो आज ले हम 500 ना नाच देख तो देबू ना भीख। तब का तुरंते मारो चलो गाना गाओ। हाय दो ले रे तंग दावा में पताल धरो केने बा कट दिया चप्पल खोल दो पूरा गाना बताओ हो ताल धरियो हुरका वाला ताल लगायो हुरका वाला गोइया अरे सवरिया रे गोइया क्या हुआ एक तर्ज बढ़ के मास्टर एक दिन नदी के तीरे अरे मत कर कहाँ इस सेड सॉन्ग में जाता नहीं आय वो कुल दूसरा सॉन्ग है जी कौन भाषा बोल रहे हो सेड सॉन्ग से संग का होला हो सेड सॉन्ग आ का होला ए मालकिन खाए के बा घर में कि नहीं कियो ए लब लहे लप लहे लहे ऐसे शुरू ना हो तू लगावे नहीं ओ तो पोली पिस्टिक लगावे लो हिलत रहो हाय जा हाथ ना कमर पर ओ तो पोली पिस्टिक लगावे लो गोलू आ सोरो हे में दिल धड़कावे लो गोलू लेफ्ट राइट कोमरिया कोरे है ने कितना ने लपलो हेलो कमरिया डोले लपलो हेलो ये क्या कहती है रे देखा बड़ा सुगंध आवता है ने से ले आओ हमार हो ना हो ई त म बमला के घर हमार घर धीर खाए लागल अब हमरा से ना होई सब पेट दुखाए लगा बर्दाश्त पूरा गज में बा लइका हो गइल बा काहे गजगजाता होई हालाही क्या भूखे वाला बा हम खाती हैं हम खाती ना चल काम का बड़ा हो जाता हम चलो नहीं हमें भी हो नहीं खा दी ना हो खा दी ना ए बहनी भैया तोड़ देम तुरंत हो खा दी का होता है जा लइका होता ए अरे सुन ना लइका दाढ़ी देखा वाला सन दुनु अरे उका रे पेट से बंद होने के मतलब गोजा अरे भैया ई का हो दाढ़ी करे ना इलो पैसा ना मिलल त ई कौन उपना कैल बड़सो तो बाई कब टूट गेल बाई कब टूटल हैं बाई आई बाबू गाड़ी धक्का लगल टे पकड़ो तो ट्रक में बस लड़ुए हम रोडे पर हम सुखले बाय टूट गए भीत कहीं का बॉस लड़ी तो तू जिंदा रहबा हो आई हो दादा जिंदा कर दिन तोर बाकी बढ़िया बहुत दुखाता मलकार डुप्लीकेट प्लास्टर है ना पूरा गोज में बा सरोजर से बेरवा हम देखनी हम दाढ़ी देखावत रहे रघुनाथपुर अब वहीं खाली टूट कैसे कोइले तो रे अबे टूटला कृष्णा बरम से आवता सुना ना। करा के प्लास्टर ले आवो नरियला फोड़ के देखल जाओ एकरा कपड़े पे फोड़ दिया हां लियो हां लेके आओ तो जा जल्दी लियो हम चलने भागे आई धरो दादा पूरा दगोर के जल गइल हो बमला हां नरियरवा कहां दिल बोल ना मिलल हो नरियल कहाँ बा हइए नइखे तोर कपड़े के न नरियल कहिनी अरे ओकरे के पतक दल रहतो ओकर कपड़ा में भागनो सो पूरा ऐसे दगोर के भागल हो बहुत ज्ञानी बड़ू तू आओ आओ हमरो बांधा हो हम हो जाई देख मंगबू